हाय सांग माने नमस्कार जय जगन्नाथ। आज हूँ बार अच्छी देखो आज आम रोई माछ छोट छोट माछ मुई माछ बागौची देखो माछ मु बागौची ये माछ बागौची रोई माछ ये देखो माछ ये कटा होची ये माछ कटा है इटा पित्त बाहर पड़ा ये माछ मुंड बागा होची ये माछ मुंडटा बागौची ये देखो मन माछ धुआ चलती माछ धुआ होची रोई माछ माछ मुंड ये माछ मुंड ये माछ मुंडटा को मु परिष्कार करके धोई दउची तापरे कड़े बसा हब माछ भजा हम लुण हल्दी गोले की भाजनी आ माछ मुंड ये माछ नहीं धुआ सरला माछ लुण हल्दी गुड़ा हब ये देखो माछ ना ना छोटे डे हाँ आउड़े
ଏଇଟା ଆଉଡ଼େ ଆଉଡ଼ା ଏଟା ନୁହେଁ ଆଉଡ଼େ ଅଛି ସେଇଟା ଶୁଣିଥିଲି ବୋତଲଟା ଖୋଲ ଟିପିଟା ଖୋଲ दीदी रख दे ये देख माछर लुण गुड़ा है ये लुण पड़ा माछर ये हलदी पड़ा हलदी पड़ा गुड़ा हम तापर भजा हम लुण हल्दी गुड़ा है माछर तापर कड़े बसई भजा कौन तो सजार देन बाटना ये ताटिया रखी देखो पानी ये अच्छी बिलाती पिज आठी बाटन रखाई बटाई माछ कड़े भजा चली चुली जाए मुझे भाजुची भजा सर खिया हम माछ नौटुची डेली देख माछ हो गलानी मुझे खोलनी देखु माछ हो जाए मो खोल देखो आमर बाटन कषा चलती टमाटो बाटन लुण हल्दी लंका गुंड सब पड़ जाइए कषा चलती देखो बाटन रेडी हो पानी दिहब ये पानी दिहला चुली रे रोषे हो देखो धुआं आउच प्रबल आखि पुड़िला देखो कि धुआं आउच ए पानी दिया सरी थाली ढंका ढंकईदेमी हो माछ पकईक ओह्लैदेमी हो गला थाली खोला हम देखु थाली खोला है माछ पड़ो देखो माछ पड़गला तरकार रे मुझे थाली ढंकईदेली तापर हो गले ओह्लैदे माछ तरकारी हो गलानी ओह्ला हम ए धनिया पत्र आनी पकईमी देखो धनिया पत्र पड़ा
ଏବେ ଓହ୍ଲା ହେବ। ତରକାରୀ ହେଇଗଲାଣି, ଓହ୍ଲା ହେବ। ଦେଖନ୍ତୁ ମାଛ ତରକାରୀ ଆମର ରେଡି ହେଇଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ମାଛ ତରକାରୀ ଆମର ରେଡି ହେଇଯାଇଛି। ଏ କଢ଼େଇରେ ଅଛି। ଆମେ ଖାଇମୁ। ମୁଁ ଖାଇମି। ଏଠି ଖାଉଛି ମୁଁ। ଆମ ମା ବି ଏଠି ଖାଉଛନ୍ତି। ଏ ଦେଖନ୍ତୁ ମାଛ ଭଜା, ଏ ହେଲା ଭାତ, ଏଇ ତରକାରୀ ଆମେ ଖାଇମୁ। ଏ ଦେଖନ୍ତୁ ତରକାରୀ ଲାଗିଲାଣି, ଯାଉଛି ଖାଇମି। ମା ଏଠି ଖାଉଛନ୍ତି। ଏବେ ମୁଁ ଖାଇଲି। ଏବେ ମୁଁ ଖାଉଛି। ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟି ହେଇଛି ମାଛ ତରକାରୀ। ଗୋଟେ ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ଆଉ ଗୋଟେ ଭଜା, ଭଲ ଟେଷ୍ଟ ହେଇଛି। ମା ତାଙ୍କର ସେଇଠି ବସିକି ଖାଉଛନ୍ତି। ମୁଁ ମୋର ଏଇଠି ଖାଇବି। ମୁଁ ଏପଟେ ଖାଉଛି, ମା ସେପଟେ ଖାଉଛନ୍ତି। ସାଙ୍ଗରେ ଆମେ ପାଖାପାଖି ଖାଉଛୁ। ସାଙ୍ଗମାନେ ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ଆମର ମାଛ ତରକାରୀ ହେଇଥିଲା। ମୁଁ ଖାଇସାରିଲିଣି ଭାତ। ଆମ ହିରୋ ଏବେ ଖାଉଛନ୍ତି ରୋହି ମାଛ ତରକାରୀ। ଦେଖନ୍ତୁ ପୁଷ୍ପା ଆଜି ମାଛ ରାନ୍ଧିଥିଲେ, ମୁଁ ଖାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଆମର ମାଛ ତରକାରୀ ମୁଁ ଖାଉଛି। ରୋହି ମାଛ ତରକାରୀ ପୁରା ବବାଲ ହେଇଛି ତରକାରୀ, ମସ୍ତ ଲାଗୁଛି। ଦେଖ ମାଛ ରାଣ ଅଛି, ପୁରା ବବାଲ ହେଇଛି। ରୋହି ମାଛ ତରକାରୀ ପୁରା ବବାଲ ହେଇଛି। ପୁଷ୍ପା ରାନ୍ଧିଛନ୍ତି ଆଜି। ଦେଖନ୍ତୁ ରୋହି ମାଛ ମଜା ଆସିଗଲା। ଝୋଳ ଗୋଳେଇ ଖାଉଛି ଭାତର। ଦେଖନ୍ତୁ ଆମ ହିରୋ ପୁରା ଚଲେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଖାଇବାର ପୁରା ବ୍ୟସ୍ତ। ଭୋକ ଲାଗିଲାଣି ଆଉ।